संगत हक़ मौजूद सदाईं गॾु अॼु असां फायरवॉल में पोर्ट्स जे बारे में पढ़ंदासीं त पोर्ट्स खे कन्फिगर कीअं कयो वेंदो आहे। हूअं त पोर्ट्स जा घणा ई क़िस्म आहिनि पर मेनली ॿ इस्तेमालु कया वेंदा आहिनि, TCP ऐं UDP, ट्रांसमिशन कंट्रोल प्रोटोकॉल एंड यूज़र डेटाग्राम प्रोटोकॉल। उहे ॿिया बि हूंदा आहिनि, ACTP बि आहे, DCCP प्रोटोकॉल बि आहे, पर असां अॼु TCP ते ऑपरेशन कंदासीं। सभिनी खे एड ऐं रिमूव करण जो तरीक़ो फायरवॉल में तक़रीबन साॻियो ई आहे। अचो त हाणे ॾिसूं था त पोर्ट्स ते ऑपरेशन कीअं कयो वेंदो आहे। फायरवॉल CMD माइनस माइनस पैरामीटर जे अॻियां माइनस माइनस लिखी आहे, एड पोर्ट इक्वल्स टू 4545 नंबर ॼाण थो पोर्ट जो कोई बि, ऐं उन जी टाइप आहे TCP। सक्सेस थी वियो। इन जी अॻियां परमानेंट ॾियणु ज़रूरी आहे। अगरि परमानेंट न ॾींदासीं, मां तव्हांखे लिखी ॾींदुमि अॻिते हली करे, त इहा शइ जॾहिं फायरवॉल रीलोड थींदी या रीस्टार्ट थींदी त इहा शइ गुम थी वेंदी। हे परमानेंट ॾिनोमांसि त हाणे इहा शइ परमानेंट उन में अंदरि अची वई। फायरवॉल CMD एड पोर्ट, हाणे मां हिन में मोर देन वन पोर्ट्स ॾियांसि थो, ब्रैकेट ॾींदोमांसि या करली ब्रेसिस 100/TCP माइनस 200/TCP माइनस 300/TCP, जेके बि नंबर ॾींदो वेंदोमांसि मां हिन खे अंदरि करली ब्रेस अथव इहा हिते माइनस माइनस परमानेंट, त इहे परमानेंट इहे पोर्ट्स में एड थियनि। सक्सेस अची वई असांजे अॻियां। फायरवॉल CMD एड लिस्ट आहे। ॾिसो असां वटि सिर्फ़ु 4545 TCP आहे, ॿिया कोई बि साउंड न आयो आहे। हाणे फायरवॉल CMD जेसिताईं मां रिलोड न कंदुसि तेसिताईं इहा शइ सॼी सेटिंग इम्प्लीमेंट थींदा। हाणे रिलोड कयोमांसि, हाणे ॾिसंदुमि फायरवॉल CMD माइनस माइनस लिस्ट ऑल। रिलोड करण खां पोइ ॾिसो जेके बि एड कयासीं 100 200 300 बि अची वियो ऐं 4545 बि अची वियो। हाणे फायरवॉल CMD माइनस माइनस एड पोर्ट इक्वल्स टू 1500 खां वठी 2500 ताईं मां एड कयांसि थो /TCP जी टाइप आहे माइनस माइनस परमानेंट। सक्सेस थी वियो। फायरवॉल CMD माइनस माइनस रीलोड, त जी सॼो उनजे मथां इम्पैक्ट पइजी वञे। फायरवॉल CMD माइनस माइनस लिस्ट ऑल। ॾिसो इहे सभु अची विया 1500 खां 2500 बि, ऐं जेके बि कया स्टार। फायरवॉल CMD माइनस माइनस, हाणे रिमूव कयांसि पोर्ट्स खे, रिमूव हुते एड हुयो, हिते रिमूव माइनस पोर्ट ऐं पोर्ट जो नंबर, पोर्ट नंबर 4545/TCP। सक्सेस डिलीट थी वियो। हाणे मां परमानेंट न लिखियो थीमांसि, ॾिसजो जॾहिं मां हाणे लिस्ट ऑल कंदोमांसि छा थो रिज़ल्ट अचे। हिते हाणे गुम थी वियो हिते। हाणे मां हिनखे रीलोड थो कयांसि। फायरवॉल CMD माइनस माइनस रीलोड। फायरवॉल CMD माइनस माइनस लिस्ट ऑल। ॾिसो 4545 ॿीहर अची वियो। इहो अथव परमानेंट जो ऐं न लिखण जो फ़र्क़ु। हाणे मां हिनखे ॿीहर रीड कयांसि। फायरवॉल CMD माइनस माइनस पैरामीटर रिमूव पोर्ट नंबर इक्वल्स टू 4545/TCP माइनस माइनस परमानेंट। सक्सेस थी वियो। फायरवॉल CMD रीलोड, सॉरी फायरवॉल की स्पेलिंग कैसे है, माइनस माइनस रीलोड। फायरवॉल माइनस CMD माइनस माइनस लिस्ट ऑल। ॾिसो 4545 गुम थी वियो, बाक़ी वञी रहिया 100 वारा रहिया ऐं 1500 रहियो, वञी खां 2500 रहिया। फायरवॉल CMD माइनस माइनस रिमूव पोर्ट इक्वल्स टू curly bracket 100 TCP
200 TCP स्लैश विषय मतलब भैया 300 TCP माइनस परमानेंट और ब्रैकेट इंडिया और कर्ली ब्रेस इंडिया सक्सेस थी वो परमानेंट फायरवॉल CMD माइनस रिमूव माइनस पोर्ट इक्वल्स टू 1500 to 2500 slash TCP माइनस परमानेंट firewall CMD माइनस reload seduce setting implement थियरम firewall CMD list all disaster तो सॼा पोर्ट सॼा ठही विया तव्हांखे मां पोर्ट्स ठाहिण बि सेखारियमि ऐं CMD तव्हांखे सॼा पोर्ट ऐड करण बि सेखारियमि ऐं रिमूव करण सेखारियमि लिस्ट ऑल लिस्ट ऑल संगत हक़ मौजूद सदाईं गॾु।